सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जम्मू कश्मीर में दोसरका चरण के चुनाव शांतिपूर्ण संपन्न हो गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आज पूना दौरा होए, जहां पूना के देतन मेट्रो के सौगात। कृषि कानून पर कंगना के बयान पर हो रहा है थुक्कम फजेहत। दिल्ली विधानसभा के 2 दिन के विशेष अधिवेशन आज बोलावल जायत, जेकरा में अविश्वास प्रस्ताव पेश कयल जायत। जम्मू कश्मीर में राहुल गांधी कहलका कि जम्मू कश्मीर के राज्य के दर्जा दिलावे लेल वो संसद से सड़क तक लड़ाई लड़तन। हरियाणा के एगो चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, कांग्रेस राज में हरियाणा दलाल और दामाद के हवाले हल। दिल्ली में ई बच्छर भी दिवाली में पटाखा पर रहत बैंड। बदलापुर इनकाउंटर पर सवाल उठ रहा है। देहरादून के पटाखा फैक्ट्री में आग लग गेल। बारिश से मुंबई एकदम से हो गेल पानी पानी। स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल। कैकन रेलवे स्टेशन पर पानी घुस गेल त हवाई जहाज के उड़ान पर भी पड़ल असर। चीन 44 बच्छर में पहिल बेर बैलिस्टिक मिसाइल के कैलक सफल परीक्षण। लेबनान पर इजराइल के हमला है जारी, अबले 600 से बेसी आदमी के है मौत के खबर। मलेशिया में एगो पुरान स्टेडियम के गिरावल गेल। मैक्सिको में तूफान से भारी तबाही। एशियाई वोटर के बीच भी ट्रंप कमला हैरिस से पाछे चल रहा है। पितरपख मेला के 9वां दिन गया जी में हजारों पिंडदानी कैलन पिंडदान। कोच के मीठापुर गांव के एगो कुइया से SLR के 1490 गो गोली पुलिस कैलक बरामद। जितिया परब पर जहां तहां नदी तालाब पोखर में डूबे से मौत के खबर आ रहा है। मगध मेडिकल कॉलेज गया में इमरजेंसी वार्ड में रोज बेड से दोगुना रोगी आ रहलन है। नई गोदाम गया के दिहाड़ी मजूर राजीव कुमार वर्मा के नाम पर इनकम टैक्स भेजल 2 करोड़ के नोटिस। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप में 18 बच्छर से कम उम्र वाला के मिलत स्टेडियम में मुफ्त प्रवेश। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट कैलन शतरंज ओलंपिक विजेता खिलाड़ी। दिल्ली रणजी में कोहली भी खेल सकहत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।